बने चपक के लगाबे, बता दे, नहीं गिरही त देख लेबे। त चुप रह ना यार, पहली केबल ला छील के दे। अब मोला चमका दे साले। ओए, कहाँ चले? अरे ठेका ले हन गा घर पोताई के, दिन रात में कंप्लीट करके देना है। वो सारा मुड़ी में नाचत हे। त ते का तमाशा करवात हस निपो? अरे तमाशा नो हे रे बैरी, कैमरा लगवात हूँ, चोरी हारी झन होवय कहिके। सारा मन तंग तूफान कर दे हे ना। अच्छा, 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 ठीक। हाँ, हाँ, लगवा, लगवा, लगवा। हाँ, ले बढ़िया, बढ़िया। त दे ना यार, छील के तार ला। देवत हँव ना बे सारा, सुख सुखा तहीं मालिक बन जन बे। ले ले। ए बेटा। हाँ। धनत के दुकान में चोरी हो। चोरी? हाँ। एकर त हिम्मत आगी साला। नहीं जान, आजकल के चोर मन निपोर चक्कू छुरी धरत हे। चल धनित ले बताबो। चल, चल, चल। अभी के नींद परत रिहिस माँ कसम। अरे तोर नींद ला छोड़ निपोर, दुकान में चोरी होवत हे। चोरी? हाँ, हाँ, चोरी। जल्दी, जल्दी। का क्वालिटी दिखत माँ कसम, देख तो। ए सारा मन का चोरहा बनही जी, मास्क लगाए नहीं, देख ना मुंह चकाचक दिखत हे। इमन लगता सुबह धरवाहूं देखबे, अउ एक के दू हलाहूं सारा मन। अरे यार, कैमरा लगाहूं, चिंता झन करो, जाओ, कल सुबह देख लेबो। ए, कहाँ से बात? ए, साला मन मोर कैमरा निकालत हे, देख तो। ये नहीं, ओ, कैसे, कहाँ से? मार दूंगा, बाबा। सर, सर, मोर दुकान में चोरी हो गे। कैमरा लगवा रहे? हाँ, लगवा रहे हूँ। वीडियो देखा। उल धर के भाग गे सारा मन। अरे साले। हाय, मस्त ममहा गे। बन गे का वो? बन गे रे, लकलकी छाहे तोला बाप पुरखा म कुकरी साग खाए नहीं अस। काम बुता लाहूं त भूख नहीं लागी? हाँ, देवत हूँ। हाँ, आवत हूँ, निकाल के रख। ए धने, जा त बेटा, तोर मौसी घर साग छोर के आबे। ले ना माँ, बैठ गेन त रहन दे। कोनो नहीं बतावन आज के दिन हमर घर का बने रिहिस तेला, नहीं गा? अच्छा, मोर बहिनी साग देथे तेला कैसे दोनों बाप बेटा चाट चाट के खाथा? ले त पापा ही भेज दे, जा तो। तो जा कहा था तो समझ नहीं आता रे। जा निकाल, जावत हूँ। देख। हाँ, जल्दी आबे। सारा 8 बजे टाइम में तेला छोड़ के आ, तोला छोड़ के आ, वही पहली नहीं जा सकत थी। अरे दादा रे। का साग बना रही तोर मौसी हरी? कुंदरू बना रही, कैसे लगथे? दीदी, ए साग में कैसे गोटी माटी हो, किट किट करत हे। कैसे बना हस तेहा? आय। डोला डोला जात हूँ, खपत के गिनो कैसे लागथे? रोगहा तोला कतक लगा। चल बहिनी तो साग दे। हाँ जी। हैप्पी रक्षाबंधन वो मोर निपोरी। अरे बुद्धू, वो हमर मन के थोड़ी ना रक्षाबंधन आथे, हमर मन के तो वैलेंटाइन डे आथे ना बाबू। वाह, ओ आही तब आही, फिलहाल तो आज राखी तिहार हे ना। अउ सुन ना, अपन भैया मन ला राखी बांधत हस कि नहीं रे? बांधत हे मोर बहिनी मन हा। त जी, आज राखी तिहार हे, अपन भैया मन ला जब समय देत हस त महूं तो तोर सैया हूं का रे, मोला कतका बेर समय देबे? वही तो सोचत हंव। वाह, ओमा समझे वाला का बात हे रे? देख मैं तोला बतात हंव। आज देख तो घूम घूम के राखी बांधते हस, है ना? अपन चेतू कका घर तो जाबे च ना ओकर टूरा राखी बांधे बर। हाँ, मैं जहाँ। वहाँ तो ओखर टूरा तो मोर जिगरी दोस्त हे रे। हाँ, वो तो है। मैं मिले बर जात हूँ, ते 12 बजे तक आ उहें। हाँ, ठीक है, आत हूँ, आत हूँ ना रे। हाँ, तुरंत आ, तुरंत आ। पाँव परत हूँ बाबा। हाँ, खुशी रह। भैया कहाँ है? अंदर में नहीं हो, जाओ बैठो। हाँ। हो गे। कहाँ हो नोनी? कहाँ हो हे? अरे एक झन के हो गे तो एक झन तो तोर भैया बाँचे हे। ये फंस गया। दादा, कैसे भैया हो जी, कैसे भैया हो जी? अरे निपोर, आय बाय हमर मन के रिश्तेदारी, आन गांव रहिथंव जी मैं। मनीष मोर दोस्त हे, मिले बर आय हंव निपोर। बे, सारा, देख, रिश्तेदारी जानथस रे, ते दुकालू टूरा ना? हाँ, ओखरे तांव। तब कैसे होही? तोर बाप, एकर बाप, कका भतीजा हे, त ओकर भाई नहीं होइस रे? ले ना भैया, बंधवा ले, कुछ नहीं होय। अरे यार, त चुप ना यार, कैसे बात कर? अरे नहीं होय ना भैया, बंधवा ले, कुछ तोर मर हो जी, खा। सारा जो बंद हो रहा। अरे यार, कैसे बात कर रहे हो? वो, सब, वो, मिठाई खवा साले ला। हाँ, हाँ, ला, ला, ला। दे ना यार, खपरा ल सो दे, बेकार के। हेलो। यहाँ का दूध पानी चुहे नहीं, तुमन छानी चढ़ गए यार। अरे, कैसे करबे धनेश? असाढ़ सावन के महीना हे ना मितान। हाँ। अहू का मतलब के एक बार बेंदरा कूदही चबरंग ले तो छानी बोजा जही पर ढलाई करवा दे ना। एका माटी के दीवाल में ढलाई करवाबे तेमे जी? मैं तरीका बताऊं। हाँ, मत बता दादा। झन बता दादा, तोर संसार में कैसे कर रहे थे, हम जाना कर। अरे, अरे, सुन तो ले, बनत कहाँ थे? त उही गलती से सीख के नवा तरीका बना हो, बताऊं? बता। बरसात के पानी ह खपरा से होते हुए नीचे आथे। अब नीचे में हे कमचिल, त कमचिल कहाँ ले पानी सोखही? बने कहाँ थे? त हमन एमा एक काम करबो, खपरा अउ कमचिल के बीच में डालबो हमन 2 इंच पैरा। अब वो पैरा ह पानी ला सोखही, यानी कि सब समस्या के हल। ठीक है। बढ़िया मजा के बन गे रे धनेश। अरे बढ़िया ठोक नहीं पोरा, पैरा पानी नहीं सोख ली, थोड़ा दिमाग लगा करो यार। दादा, पानी चालू हो, जीवन तो भाग गए। ले जा, थोड़ी बहुत फिर जाओ, कर, कर, ले बेटा, उतरे, उतरे, दोनों कचकच हो जा, बोले, वो पानी आवत हे, चल। ए, भाग, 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 भाग। का हो गया? बरसाती बेंगवा बरोबर घूमत हे। चल तो। हाँ, चल ना। रुक, रेनकोट धर लेता हूँ। पानी रे बबली, हाय हाय रे बबली, हे पानी रे बबली। पैरा क्वांटिटी ज्यादा कर दे पाजी। सब बेकार हे। अरे दादा रे। बढ़िया दबावत रहे मितान। आके बुला दे। मितान, ए बुधारू कोहटा ला थोड़ा पता करिहा, ते टूरा ल धंधा पानी में भेजिहा। भर्ती नहीं होते तो काय करिहा? वाह रे, अरे हो, लइका मन ला पढ़े लिखे छोड़ के धंधा पानी में भेजबे। अरे भर्ती लिही तब तो, वहाँ तो कौखन जली, वहाँ सीट फुल हो गया, कहाँ से निपोर हा? अरे यार, कैसे बढ़िया टाइप के गोठियाथे? अभी तो भर्ती चालू हे, कैसे सीट फुल हो जाही? ले ना तो तही करवा दे, संझा एक पौवा ले लेबे। अच्छा, ले आ तोर चोई। चलो बच्चा, चलो जाओ। ते कहाँ सरकारी स्कूल में अपन लइका ल भर्ती करत हस धनेश भाई? ना ढंग से यहाँ पढ़ाई होवय, ना सरकार तरफ से कोई सुविधा मिलय। कभी सुने हस सरकारी स्कूल के लइका मन ना डॉक्टर, ना कलेक्टर, ना बिजनेसमैन बनत सुने हस? नहीं सुने होबे। काबर कि सरकारी स्कूल के लइका मन ह चोर, डकैत, जुआड़ी बनथे, तभे साले मन जेल जाथे। अरे दादा रे। एकदम मस्त सलाह देवत हंव, अपन लइका ला प्राइवेट स्कूल में पढ़ा अउ लइका के भविष्य ल बना। बहुत बहुत धन्यवाद सर, लेकिन एला भर्ती कहाँ करा? बगल में मस्त प्राइवेट स्कूल हे, मोर नाम लेबे, डिस्काउंट मिलही। वैसे आपके नाम से वो डीएस प्रिंसिपल भेजे हे। एले फॉर्म 10,000 जमा कर देबे अउ कल से लइका ल भेज देबे। दे दो काका, एक ठो गुटखा दे तो। हाँ। ये काकर स्कूल यार, एक बार में भट ले भर्ती ले लीजिए। अरे वो डीएस प्रिंसिपल के ताय। वो सारा ह सरकारी स्कूल के लइका ला के अपन प्राइवेट स्कूल में डाल के वो दलाली कमावत हे। सेवक बाखम ते चुप। लगा सरसों का, हिसाब होगा परसों का। देख लूं धनेश तोला। काका, एक हाथ मुंह फरिया बोल तो यार। सारा बेटा, हमन गरीब आदमी सरकारी स्कूल में अपन लइका मन ला पढ़ाबो कहिके लाथन, अउ ते अपने महंगा प्राइवेट स्कूल में भेज के दोगलई करथस। बोलो जय। अरे दादा रे, पानी। चल, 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 चल। चल, जल्दी उतर, जल्दी उतर। पाँव परत हँव बाबू। खुशी रह, चिरंजीव रह। पाँव परत हँव, पाँव परत। खुशी रह, खुशी रह। ले, तुमन खटिया में बइठा, मैं कटोरा लानत हँव, ये पानी पदोवत हे गा। अउ दमांद बाबू, घर में बने बने हे सब? हाँ, सब बढ़िया हे दाई, बस आप मन के आशीर्वाद हे। नवा ट्रैक्टर ले हन नहीं जी, आइचर। हाँ, भरा असाढ़ सावन लग गे बाबू, एक कन दे छानी छवा लेना गा। का करबे, महूँ सियान आदमी, जांगर थक गे गा, बनिहार खोजे, बनिहार नहीं मिले। हाँ, त अपन दमांद के रहत ले बनिहार खोजबे गा, हैं? मैं दमांद बाद में हँव, घर के बेटा पहिली हँव, कइसे जी? हाँ। मोर भी कुछ जिम्मेदारी बनथे। ते चिंता झन कर, कल सुबह छा देबो। लेकिन बेटा, आपो मन का बस, कुछु बोले के जरूरत नहीं हे, मैं हँव ना, कल सुबह सीढ़िया ला के रख देबे। हाँ, हाँ। आजा बेटा, हो गे। हाँ बाबू, ए दे आवत हँव, बस ए दे हो गे। आजा। ए, पानी पदोवत हे, आत हँव बाबू, आत हँव, आत हँव। बाबू, चूना बंद। दादा। सारा नीचे जो जो अच्छे का हो। अरे जल्दी लाने बाबू। आवत हँव। अउ कहीं हे काका घूमे के लाइक बंजारी में? सरी घूम डरे। देखवाबे का काका? सही सही बताथे रे? अरे देखवा ले ना यार, वैसे भी तोर हर काम बिगड़ते थे, का पता सही सही बता दे। चल। ए, हट तो, हट तो। एखा ले देख, एखा ले देख तो बाबा। आहा, अति सुंदर जजमान, बहुत अच्छा भाग्य लेके पैदा हो हस। रुपया पैसा तो बहुत कमावत हस, फेर रुकत नहीं है। कारण आसपास में तो बहुत बैरी दुश्मन हो गए हैं। त एकर हल का है बाबा? एकर मात्र एके हल है, ये रुद्राक्ष, एला लाली धागा म पहिन लेबे, बड़े से बड़े समस्या तोला टच नहीं कर सके, तोला छू के निकल जाही, ये मोर गारंटी है। त कतना होइस बाबा एकर? 500 रुपया। धने। अरे यार, तो सब समस्या बता दी बेचारा, तो हल तको देवत हे, 500 दे बर नटियावत हे। हट, ए ले बाबा। जा। मोर काम जा। चल। ठग दिस का धने? अरे छोड़ ना यार, चल चलबो, अच्छा तो हे। गाड़ी निकाल, कहाँ है? गाड़ी ला ओ पार छोड़े धने। जा लेके आबे जा। या काका, हाँ? ये चाबी तो मोर तीर हे निपोर। या फेंक फेंक। हाँ ले। अरे डालत हँव ना वो, गाड़ी चलात हँव वो। अरे त कतना टाइम डालबे रे, मैं दुकान में बैठे हँव। अरे डाला, अरे लोखन के 10 रुपया के राखी पहिना, 1000 रुपया कपड़ा ओढ़ना मांगथे, शरम आत तोला? अउ तोला शरम आवत हे, अपन के बहिनी ला 1000 के साड़ी नहीं देवा पात हस, अपन सेटिंग बर तो 8-8, 10-10 हजार के ले देथस। अरे यार रुक रुक रुक। ते अभी के अभी फोन पे में ना 1000 रुपया डाल, मैं देखत हँव ए दे। डालत हँव, रुक जा, डालत तो हँव रे भाई। अरे दादा रे, ये सारा दारू वारू पी के चलाथे का यार, जकजकही सारा, धर तो। अबे रुक, वो दे स्टेशन में रुकत हे, ये सारा ल हलाई डरहूँ मैं। हाँ भाई, हाँ भाई, रायपुर सिमगा धरसीवा वाले। सारा, अबे रायपुर। कैसे गाड़ी चलात हस बे? साले गाड़ी ला एकदम तीर ले साले काटे छे, का कन छुआ जेतिस त हमन तो चल देतेन। हाँ। साला गाड़ा कस बछवा ढीला होबे, आँखी दिखथे कि नहीं तो ड्राइवर के, कहाँ बुला? का हो गे रे रमेश? काय नहीं बाबा, कंझट दिख रहे। ए, का कंझट होवत हे? का कंझट होवत हे? साला तोर गलती बतात हँव मैं, ऊपर से मोर बात तोर कंझट लगत बे। शांत हो जा, शांत हो जा, हो जाथे। जतका नहीं बोलत हँव ना, ओतका मूड में मत चढ़। चल जा, गलत हो जाही वरना बता देत हँव। ए, का गलत हो जाही? का गलत हो जाही? सुन बे, बटकी के बसियाए हुए बासी, सारा नहीं तो मैं तोर ऊपर से गलती बतात हँव, माने के बजाय मोर साथ गलत हो जाही। का गलत हो जाही? का गलत हो जाही? अरे हाथ तो लगा दिखा। तेरे दिल को के तेरा ज्यादा होशियार बन सकते। धनेश भाई, छोड़ ना धनेश भाई, अरे छोड़ ना भाई, अरे यार। अरे जा यार, नहीं यार। चल बाबा, गाड़ी निकाल। कुछ नहीं। अरे छोड़ यार, अरे छोड़, कसम से बोलत हँव, माँ कसम राजन, अगर ते नहीं रहते ना, साला नारियल का धर के नहीं अरे लड़ाई झगड़ा में कुछ नहीं रखे भाई, चल। अरे यार, ओला मैं ओखर गलती बतात हँव, माने के बजाय साला मोर कॉलर धरथे वो, बता। जान दे, जान दे, जान दे, चल। अरे कोई नहीं जानता हूँ मैं, मोर कॉलर धरे मारहूँ सारा। ते गाड़ी चला, गाड़ी चला, पाछू पाछू ले ओखर, चल। बाप रे! मारे हँव माँ कसम, कटपट ला से लाल हो गे। बाबा, एक कमरा जमा दिस बाबा, चल तो जल्दी। ए दादा, आवत हे, भगा, भगा, इधर ही पाइप परत ले मारी।